26, sobriyangi advance namin. Gloria. Sobriyangi advance sobriyangi abis sobriya. Boro kami mahal dari asal, saya mengenai ambil duit kita sampai jauh yang cimai, mai sedikit ambil duit seperti jadi kesone ami jadi, itu monopol attitude was saklo. Samu uchisore, jauka bomone, maka saya bersyukur, kita saya bersyukur, masih berunar, ani awam, sapor kursi, masih sakit, anjar sakit kami, ini kursusnya, kebomone yang kursus. Bagus persoalan, sebenarnya sampai waktu ini. Yang betul anti berbasis sebe sakti boleh, akan dewan boleh, dan pokok ada jadi berbeda. Berbasis sosial. Akan yang selainnya, kita lainnya, bapak anda obor istilah menurut, bapak itu sebenarnya orang usulkan. Kami hampir sedang dalam kemudian kaji sampai menuju anggota kami jadi akan berdiri dari biasa kami analisis dengan mata kemudian masuk diskusi hasilnya untuk ayat kita mengenal gaya to jelas lalu Primeros, olha, argumentado, Jesus, daí vai ser para o que está coletivo. Kami cuma mencoba ayat, kita jangan yang semua ada. Kami pasal kita mahu kaya, Musa pasal kita mahu kaya. Yesus ini harus mati menuju mana ada. Yesus ini harus mati ini jika dia bukan Yesus sendiri, seperti kami pada sendiri. Dan pada sendiri, anda seperti yang saya, menjadi semangat saya, berpuluh saya, anda yang saya. Yesus sama. Dia pemisahan di mata dia, hanya sedikit sedikit juga akan dia. Bapa C, Ani Putra C, Ani Putra C lagi.
Successful तुझे सोवे असो देवाची भुरगी आम्ही आणि देवा सारखीच आम्ही जाणून खुश भशेन आम्ही आपल्या पोटातून जियेता आणि बरे मोठे आसना बरे गोचे आसना खूप फावटी वायट चिंता वायट उलयता आणि लोकांक ताण येता ती भशेन केलेली आसा सदांच दुसऱ्याचेर ती जबाबदारी सोपयता आमी ती जबाबदारी घेवया आमी आमचें जिवीत जेजूच्या एकवटान दवरया ते जीव घाल ताका लागून आमी देवाचें आनी एकामेकाचें वचून गरज पडटा आणि मात्र आता काळ चालता म्हणून देव आमकां थोडी सुटका करप आणि आमकां सांगणार सुटका करून साथ तुम्ही एकामेकाक बक्षून घ्या आणि तो शिमोर पडून बक्षिता अजार करून तुला आम्ही त्याचे बक्षून मागल्या सुख म्हणा काळ चालता म्हणूया हांव आणि तुमकां भावयो म्हजो विचार सांगता मोठ्यांची पूर्ण जाऊन बायकांनी सोडून आम्ही सारखी प्रार्थना केल्या या सर्व कार्योंमध्ये सगळ्या विद्वान लोकांना आणि मुझे अपने राज्य से आशीर्वाद देऊया सुख भरलेला देव आमची कापड करू आणि आमची पातळ बक्षून आमकां सत्संगाची पिता पावून Maria, Papa, tuwinkicha lokan, Jesuci urut biu, Babel Francisca tuenda glory. Antace urbi desa lokan, tuce urut subi ditur bitle, त्यात आमच्या मोगाळ सोडून चिवळ आमच्या काळाच्या अनुसार गुरुचेताने आमची काळ चालला असो आणि त्याचे भावात दोतल्या पवित्र सुबेच्या भुरग्यांची संख्या वाढता ती पळोवन तुका आणि आमकां संतोष भोगो आमच्या सुन्यार जेवता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सगळे मूळ आत्म्याच्या गुणांत जियेता आनी राजवट चलयता शासनाच्या शासनात देवाचे उतर आमी शिकता आनी Bagi Paulo, Filippa Gorloli, Cipire Vaso. Moja Pritichano. How तुमचे मोठे आसलो प्रेरणा तुम्ही मोठ्या उतराक खाती आसल्यार तेच भाशेन आता हांव तुमचे पावल पयस आसतना तुम्ही तालती आसची ओडी करस आनी भियातीन आनी खाबेऱ्यान तुमचे सोडवणीचे काम चलयत रावात खरेंच बरी खुशी आणि बरी कोरणी आपल्या मोगाचे येवजणे कोरमणे देवूच तुमचे भितर घालीत आसा
विवाह करी असताना नोईमोन गुणगुणून नासताना कितें करचें आसा तें करात. हे भाशेन तुम्ही निरपराधी आणि निर्मूल खोटे आणि बासकोल प्रितेमध्ये खोट नासलेली देवाची भुरगीं जावन पावतल्यात. जिगजिगत्या लोकेत्रा बरी तुम्ही संवसारान पोचवतल्यात आणि जिविताचे उतर ताका दाखयतल्यात. अशी तुम्ही चर्चात जाल्यार क्रिस्ताच्या दिसा सगळे म्हजे पुरोहित आनी खोश निर्फळ जावंक नात म्हूण म्हाका अभिमान भोगतलो. तुमच्या भावार्थाचो युद्ध आनी भिडवण्यो जाता तातूंत म्हजें रगत व्हांवूंक पळत तर हांव खुशाल आनी तुम्हा सगळ्या बरोबर हांव संतोषभरीत जातलो. तशी तुम्ही खुशाल जावन म्हजे बरोबर संतोषभरीत जायात. देवाचे उतर हें. आमचो जबाब सर्वेस्पर म्हजो उजवाड तोच म्हजो थारो. सगळीं म्हणुया. सर्वेस्पर म्हजो उजवाड तोच म्हजो थारो. सर्वेस्पर म्हजो उजवाड सर्वेस्पर म्हजो थारो. कोणूच म्हाका भेकडायना कोणाचेंच म्हाका भंय ना. सर्वेस्पर एकलोच एकलो म्हज्या जिवाचो किल्लो. देखून कोणाचेच मुखार म्हाका येना कांपेलो. जबाब सर्वेस्पर म्हजो उजवाड तोच म्हजो थारो. सर्वेस्परा लागीं हांव एकूच मागता विस्वासान. म्हजी आशा एकूच की सर्वेस्पराच्या घरांत म्हजें ठिकाण करून घेवंक सर्वेस्पराची घडवाय चाकून दादोशी जावन ताच्या पवित्र घराचेर दोळे लावन दीस काडूंक. जबाब सर्वेस्पर म्हजो उजवाड तोच म्हजो थारो. जिव्या मनशाच्या देसान सर्वेस्परा देवाची प्रिती आनी बरेपण म्हाका भोगूंक मेळटलें. हे खात्रीक घेवन जियेता कालीच तुजें गोठ कर थीर राव सदां भरोशान. सर्वेस्परा देवाचेर विस्वास कर पातयेवन राव. जबाब सर्वेस्पर म्हजो उजवाड तोच म्हजो थारो. उतराक सुखी जेसू नांवा खातीर बेमान मोक्षाक जाल्यार तुमी खरेंच भागी. देवा आत्मो तुमचेर वस्ती करून आसा. Tutte sobre azul. लोकांचे जमले जेजू बरोबर चवताले आनी ताणें येवन ताका म्हणलें जो कोण अमरी म्हजेशी येत आनी आपलो बापूय आवय बाय धुती भाव भयणी हाचो आनी आपल्या जिवाचो द्वेश करिना जायत तांच्यान म्हजो जावन वचो. आनी जो कोण आपलो पुलीस घेवन
म्हजे फाटल्यान येना ताच्यान म्हजो शीस जावं नजो. तुमचे भितरलो कोणूय एक गोकूळ बांदून सोदीत जाल्यार तो संपूर्ण गरज तितलो खर्च आपणा लागीं जाय की ना हाचो आदीं पयलो बसून अभ्यास करचो ना काय, ना तर बुन्याद मारल्या उपरांत काम शांती पावोवंक ताका त्रास घेना जायत जाल्यार पळयतात कितली ताच्यो मस्कऱ्यो करूंक म्हणटली ह्या मनशान बांदूंक हाडायलें पूण ताच्यान संपूर्ण नजो जाय. वो कोण राजा दुसऱ्या एका राजाचेर झूज करूंक येतलो जाल्यार 10 वर्सां शिपाय घेवन 20 वर्सांची फौज हाडटा ताका आपणाच्यान फुडो करूंक जाता की ना तें आदीं पयलें बसून चिंतिना जायना तर तो पयसूच आसतना निरोपी धाडून समाधानाची बोली करूया म्हूण मागतलो. तेच भाशेन तुमचे मदलो कोणूय आपणा लागीं आसत कित्याकूय पाट करिना जायत ताच्यान म्हजो शीस जावं नजो. जेजू क्रिस्ताचें शुभ मोन्यें. म्हज्या वडिलांन भाव आमच्या उसुगी देवाचो पाटलाव आमच्यान करूंक जाय. जशी आमी आसा भितरल्यान आमची चिंता आमची भावना जी आसा ती जर आमी घेवन ताचो पाटलाव करीत जाल्यार तें खूब कठीण लागता. ती चिंतना ती भावना आमची आसा ती भायर करूंक जाय. आमी लक्ष घालता घरांत उद्योग उदरगत तेन्ना आमची पायजनां भायरच्यो वाडो मोचे भायर काडून दवरता न्हय. ती कित्याक काडून दवरता? कित्याक म्हजी सगळी चिंतना म्हजी भावना म्हजें कितें आसा तितलें जाचेर हांव पातूर रावतां तें हांव देवाक समोर दितां आनी भितर कोणूच न्हू कसो वयता. ही सगळी चिंतना ही सगळी भावना पयस कर. तेन्ना कितें जाता देव जो म्हजे समोर आसा तो आमकां आपली चिंतना आपली उतरां आपली कमी करता. ही आमी सोडीत करून ताची मागीर वयर चालू जाता आनी त्या प्रमाणे आमची जिवीत चालू जाता. पुढे वाचपाक आमकां पळयता देव आमच्यो येवजण्यो आनी कर्तुत्वां आमचे सगळें घडोवन हाडटा तर आमी ताका स्वता करून करीत रावंक जाय. वतीन राजीदारपणी दुसरे वतीन विधानी आमचें आपलेपण पळोवन आमच्या पूण देवाचें सगळें आमी सगळें करचें. जेजू आमकां तें सांगता तें आहा तितलें आमचेर करून देवाक पळोवंक दिना जाल्यार आमच्यान ताचो पाटलाव करूंक जायना. आयज आमच्यो द्वेश करपाचो न्हय पूण कोणाकूच आमी तितली चिंतून रावंक पावना. ही आसा ती आसूंकूच जाय पूण म्हाजी ती म्हजी काणी सुजोवपाक जाय देवा सकयल. ही भाशेन म्हाज्यो फ्रांसिसाच्या जिवितांत घडला. तो आपलेच बरें करूंक सोदतालो. आपूणच व्हडलो जावंक सोदतालो. आपणाची चिंतना भावना सांगून ती तो एकदम वांटून दवरतालो.
आजची वेळी विनाशान बॉम्ब वगैरे त्यामुळे ही चिंता ही भावना कशी ती संसारिक ओळख तू गोडी मारून शकता पूण वेळ आपण किती जातले तुझे ते कोण जाय तुझे कोण वखतलो ते संसारात लक्षच करता आमच्या ते ताका सुरवातेक बरें लागलें ना खूब वेळ तो ते नाकारून लागलो आणि नाकारून शेवटी त्याच्या चळवळींतल्यान ताका कळून लागलें की हांव कितें करता तें सारकें न्हय म्हाका कितली म्हणून दादोसकाय मेळटा कितलो म्हणून हांव खुशाल आसा आनी सगळें म्हाका मेळ्ळ्या पण तेन्ना ताणें विनाशाक विचारलें अरे तूं हें कशें करता तूं म्हजे फाटल्यान मी बोलीच म्हाका सांगताय पूण म्हाका तें आवडना तुजे विरोध हांव पळय उलयता म्हजी उतरांनी मी देवाची उतरां तुका हांव सांगता म्हजी उतरां जाल्यार म्हाका नाका पडूं जातलें ती देवाची उतरां सांगता म्हणून म्हाका ती पुस्तक आसा ती गोठाय आसा पूण ती पुस्तकांतली उतरां ती हांव तुका सांगता आनी ताचें मन बगलो आसा ताका कळून लायलें की देव आमचे सगळें जो आसा तो आमचे सगळें उलयता तो आमकां सगळें स्पश्ट करून दाखयता कितें करतलो हांव एका म्हयन्याचो रितीक घेवना आनी त्या रितीन नेम जेजून आमकां सांगलां सगळें कितें आसा तितलें तुवें करतलें सोडी ना जायत जाल्यार तुज्या म्हजो पाटलां करूंक जायना सगळें सोडून दी ते वेळी सांग तो मोग करूंक लागलो तशें सगळें सांगता वखदांनी त्यागी जिवीत ते जेले म्हणजे आपल्या मनातले देवाचे पात्र दुसऱ्यांची सेवा चांगली करून म्हजो मोग न्हय वेल्याचो मोग तूं जसो करताय ते कर सगळें तुज्या काळजान सगळें तुज्या जिवाच्या बळान सगळें तुज्या शक्तीन आनी सगळें तुज्या मनान सगळी सोड देवाचो तूं मोग करतले आनी तुजो मोग करता तसोच तूं वेल्याचो करतलो म्हणजे कितें मोग जेन्ना आमी अनुभवता तो सारको उदाहरण रावता तो सगळ्यांक बरें दिवंक सोदता तो मोग आनी अनुभव मागीर ह्या मोगान ती दुसऱ्यांचो मोग करतल्या म्हजे कडेन कितें आसा तितलें देवा सगळें करून दुसऱ्यांची सेवा जातली ताचे कडेन कितें आसलें तो आयलो तेन्ना भारतांत आमच्या गोंयांत आयलो कांय चालूंक ना देव ताचें सगळें आशिल्लें इतलेंच बरी उतरां बरी करून बरी आनी देव आनी ताचें सगळें पेटोवन करतालो बरेंपण करतालो कांय नासलें आपलें नखेच नासलें देवाचेंच आसलें देवाचें स्टेप नासलें आनी आपणें आसा म्हणून पळय आमचें आमचो कळटा आनी आमकां समजलें हें जर समजलें जाल्यार ते भाशेन आमी जीव तो आमकां घोटाय दिता कसो दिता लोकां आमच्या काळजांत येतो उडी मनांत आपल्यान कोण्या व्हडली तेन्ना आमचें सगळेंच जिवीत ताका आमी तयार करून दिल्लें आसा तें तो घेतलो आनी आमचें सगळें तो भाव करतले आनी पळयात आमकां कितली खुशालकाय आसतली आमी दुसऱ्यांक कितें म्हाका दितली कितें करतली ताचें ना हांव कितलो जेजू सगळें रावन जेजूक करून दिता तातूंत म्हजी मजा आसा तातूंत म्हजी घोटाय आसा तातूंत म्हाका शांती मेळटा तातूंत म्हाका उर्बा मेळटा गोंयांत रावन ही भाशेन वाड्यो माशेचें जिवीत मजगून आयलें आनी आमी ताचो पाटलाव करता ताका आमचो गोंयचो साय म्हणटा तर आमी ताचे भाशेन आमी देवाची भुरगीं न्हय आमी देवाच्या भुरग्यांचें जिवीत जिवंक जाय तुमी सगळ्यांक हांव मदत करता ताका लागून हांव तुमकां सदांच सांगता रातची च्यावी विसरनाका विसरनाका तोंड घेयात आनी प्रत्येक मनीस जावन आसा सुस्कार करतना तेन्ना पांयांची बोट आसा तिचो तकले मेरेन सुस्कारान आमी बरो येता सुस्कार भायर सकयना तकलेसान पांयां मेरेन आमी सुस्कार भायर सकता आतां हो सुस्कार जावन आसा जिवीत
sekarang lebih yang berjirit mereka. Yesus mengatakan sangatlah kaum jirit. Tetapi Yesus mereka posisi waktunya. Dan Yesus yang seorang hampir berada ya Yesus. Yesus sekarang berkata, kata mereka hampir seorang berada. Yesus. Yang personal. Ada kami di utara sana, juga kota, mari masih di kota, enggak. Ya itu sisna, masih itu berbiasa. Ani itu pun ani yang berkata, yang seperti nol yang berkata, nanti sesuai masih, aku kembali berkata. Ani itu berbiasa. Mari kami orang sahur kita, ani kecil sama itu berkata. एक बॉडी, दो बॉडी, तीन बॉडी, इतना मतलब मल्टी आणि वेगळी होतं. हेच कसे हे कोण आम्ही सपोर्टच्या आधी आम्ही साठी विकल जातल्या ही सगळी जिद्द ही सगळी भावना हे सगळे आपले आज सगळे दिवस दिले आम विकल जातल्या तो आमची सगळे राहते. तो आपला निवडून आणतो. कारण निवडून आणल्या पण आता विष्णूने घडो तो निवडून आणतो. तर आम्ही आमची जीव दिलेला आहे. तो आपला फायदा राखतो. कुठे वर्षी आम्ही प्रत्येक जण त्याची सवय घडवून येत आहे. तर तो आम्हाला प्रत्येक जण निवडून आणतो. हे सगळे आमचे साधे असतात ते कुछ नाही. वेगवेगळे सगळे. ते सगळे सुखी वेगळी कोणी एक सुखी itu kami kata seperti kami Yesus untuk seorang orang itu aku tuli itu ya baca kaman ya baca suatu baca kami itu sendiri kami santi zero itu apa lagi itu dia aji baru sudah aja ya itu sih boleh आज के दुनिया थोड़ा प्रत्येक वेळ आपको आमची पूरी ज्ञान बदलायचा प्रत्येक वेळा सुद्धा राज्य किंवा ज्येष्ठ नावान विद्रोहातून बाहेर काढल्या वडील निवडाची योजना केली गेली तर राज्य जाव आणि पूर्वी जे आम्ही त्यांचं ऐकलं तोच साथी पाऊल गेलो Jadi kita orang yang benar atau mengalami Yesus nama tidak berikan diri menjadi berani koordinatnya yang sebenarnya belum terwakil. Ya begitu orang datang juga. Yesus langsung mas mungkin sampai turun menjadi Karena itu sekarang dewasa, cici pendapat sudah tak seperti biasa. Nanti bagaimana? Nanti kalau biasa. Nanti next, nanti terus. Yang begitu orang, kami sebenarnya akan punya. Jangan biasa untuk sebenarnya. Upside, cardinal side. This inside, Madri, Parliament, sebenarnya tercipta oleh karena untuk membangun terjadi lewat ujung penunjuk atau ujung Madri. Kemudian, misalnya ini lagi masih tidak sekali, ya sebenarnya sekali Madri. Satu itu mana kami akan senang. Tapi kalau macam putih sedih, kita bahwa tadi Yesus sudah dulu, karena ekonomi mereka, kami kerja keluarga, membangun kasih keluarga jalan jalan, tadi di doa keluarga, apa sih Yesus punya akan kami dalam persidangan lagi. Tidak cinta bahwa ini ucap karena berlakus di dunia sebelumnya. Itu adalah orang atas.
Iktidarın duygası, iktidarın tut, tutin jiwit kita. Yang sebenarnya sudah mengajar. Dalam berarti kami sama Tuhan sama Logo dan orang muncul mengenai sesuatu. Kita mahu yang nasa, atau ini susah. Kita seorang raja, macam kalau Francis seorang Georgia, ini sebenarnya bukan hal saja, hanya cukup saja. Ini seperti Isu lima yang kita ubah akan kita mencet sedikit sebenarnya. Ini betul-betul sedikit betul. Jatuh yang betul cara kita berikutnya baru akan dibuka. Yang mata disebut lagi. Amin. Jemaah suruh diucapkan taruhkan manusia pasal besar mulut tanda jenis mulia kita semua kita besar uji mereka menolak kita pusita mereka jauh maarum bagian Fransiskan maaf besok masalah politik kecil laksian coba itu tulis kami baca Udang tersebut jenis saling cibor mana terkibul, udang kalau siapa berbuat maka juga dikirawi. Surprise pun tujuh sore asu. Jika saudara dunia. Tak ada Basulah Sekali ansurkan Jadi sekarang semua beri Amin kita lima simpau Okai dari seorang yang Lalu Masih syariat Syurok kecemahan Dikorok seluruh Jepun tersebut Mau berkait Baca ulumul jibul ke angka agni kita. Taci syukur amcibinan muzawada. Baca manaja dorman angka tuh sawartai. Dikumpul dan dokter sanadi.
Nizam tuli kami tu stuti garam. Sejak mengucapkan baru, ini pun performa mata, zaman mata, antara sungai Kristus di kulit itu, apalagi kucing, kurang sesuatu terjadi di seluruh negara. Kita dimasuk ke modal, tapi sesandio aneh oh, ini semestinya negara ini cukup. Tujuh pasal semua. Kesuri John Datuk Sejujurnya Kal Sikri Donovan di Basu Bapa yang bersisan bilian mulai ini semestinya yang media ini mudah terjadi. Organisasi korporasi robot akan coba mereka tujuh pasal dan semestinya pasal kembali yang mudah berasa. Mawar terjun foto dunia. Jika mengacu di kantor kami berkomunikasi, semua jika cuma jika kita berbeda, itu bukan dia. Dan itu sebab angka awal kena dikurang juga dewasa. Dan itu pun dorong kebetulan semesta. Begitu teknologi akan berkembang maka sebenarnya aktif menjadi yang cukup disebut and Francis and Kevin Baba, Philip William Chevron Baba, and software that it would have rolled to justice on that body. The work of possible in the lab, Camp Chabam or Chica with you. Tata, education in the Solistan, the portion become out for your output. How much semester by Goldman Makna, Aqua Management Sanity, Jabuki Badio to say. Bagi untuk software kemanusiaan software waktu sasana kesukaan kemanusiaan. Kata sangat tujuh memang beberapa orang jadi besar jadi terbeli. That's jadi budi, that's jadi sangat, that's jadi baik. Begitu apa yang kita berbicara bahwa semua berburu juga sasana kesukaan. Dengan bangun yang sama bawah. Jika orang yang mahu muda kerana Yesus dalam sesuatu tolong mahu bapa bapa. Ini begitu aku sebenarnya dia untuk yang terbaik. Sekian cuma biasa semua saya. Nyata betul yang boleh. Sekian kerana berubah Yesus sebenarnya. Angkat bapa sebicara. Kerana politisam. Kaya sangat ini, jadi bersih sahaja bersih sama-sama. Amsal Israel yang kita ini, mana yang sudah sudah, anjing bagus, mana yang mana ini punya yang sudah yang berubah dan turun dari dalam sosial kami.
Servizio sociale sicura di sapere che rivolge la verità. Durante la giornata così, solo passano di sicurezza alternativa a lei. Signore registrati in giorni, a dove la cantazione che era signante mutare, più cassanti, urtana, molti santi, più verità. Non c'è parte di noi, tutti i molti servizi a volta, per il disgrazio, anche il conseguimento di santi, Informasi sama Georgia dan Rasul Surga Sasna Sasna Jadi Santi Surga Tujuh Surga Su Tujuh Kebetulan Anda Mereka Jadi Santi Tiga Ciri Sosra Cepat Tadi Ciri Jawa Kabupaten yang Sukri Subabi Questa figura di lavoro sostenibilità naval, mentre il pubblico sostituzionale sulla Sanremo Sotmata. Abbiamo supportato molto con la comunità nazionale, che aveva attivo il massimo produzione della comunità, quando si casa per l'umana. In casa tutta la serie di problemi a per portare. Quindi se ci continua a prodursi D28.
आमचे कळे लागून तुझं आमचे काय करत असतात कुणी मनात असणे देव आमच्या या किरकोळ जीवितान जेवता पूण आमकां त्याची खरीच कोण घेऊन घालून कळयला ताका कोण आमची वेळ व्यवस्थित दिल्या Maria, Cristo Papa, Bagheera Franciscaच्या काळजात पेटलो जिजूच्या आणि मुलाच्या मोगाचा उजो आम्ही घेतलेल्या पवित्र जेवणावरती आमच्या काळजात पेटलो ताचे असले तो बेहूद जोर गुडगुडणार आणि वीज बोलता आमच्या मध्ये उजो आणि आम्ही सुटली एवढी थोडा उदारपणा आमच्या आपोवड्या शब्दा कशे आमचे जीव मारून विश्वास वाढवण्यात तुझे बसायला केलेले आमचे पाव तितके आमच्या सगळ्यावरती सगळे स्फोट तुमच्या सगळे असून सर्व देव बाप आणि पूत आणि पवित्र आमचे आशीर्वाद घालून तुम्ही या तिसऱ्याची शांती आणि मोगांती करता ये सगळी प्रत्येक आम्ही माझे देव सांगतात घराणा दोषांना वेगवेगळ्या बाकीची सुधारणा दोषात आमचा सगळे सगळे तुमचा आमचंच सगळी माहिती मिळतेली तुला आता आम्ही मागणी बोलूया देव प्रार्थना देव प्रार्थना शरीरा दिवसाच्या मागाने तुझे काळी सगळ्यात स्वास्थ्य गुरुन तुझे नाव आणि सर्वांची बड़ी खबर produto dessa desenha que veio antes do número essa cultura mesmo Amcaklar, Bapak Mata, Tersedia, Puji Dimulki, Sakti Polri, Mata, Anisokta Pasal, Puji Dimulki, Jujurbi, Puji Dimulki, Bapak Wakanda, Amin.